ओ मसाई टेम खूपच माजरी जगत रे। ई बात खरच पण राजू भिया। मसाई टाइम माचळी ऊपर हेठ, ऊपर हेठ कररी छ। अरे देखो बा, हंड्या धुंड्या राम्या। अरे तमार केम शाळा बुडन माचळी पकडन देर आऊ र, पण माचळी न मळीनी बेटा, म तमेन तीनीन भुंजन खाऊ, देखो बा। अरे राजू भिया, अरे टेन्शन not, बिलकुल टेन्शन मत ला। अरे माचळी, माचळी तो कोंटा कोंटा, कोंटा कोंटा ती पडी जरा। अरे राजा भिया, आपण शाळा बुडन माचळीन जारे छा। चव्हाण जर मालम वेगो नी, आपण डबल रोटी लाल करनाकस बा। अरे राम्या, चव्हाण सरेर, चव्हाण सरेर टेन्शन ना मत रा। म छूनी, चव्हाण सरेर घर तीन चार ढोकळ्या वाट लगा दिने नी। चव्हाण सर खा लेन सुधरतच। अरे चव्हाण सर ढोकळ्या मोकळ्या काई देखे बापू। ओरो काळो पाईन, अनु, ओ निस्ता अभ्यास आवत म्हणजे अभ्यास आवत बा। अरे ई वात तो खरच बा। चव्हाण सरेर काळूराम, ओर नामेती तो काईस एक छपचारेर गोदडी गिली गच वे जावच बा। अरे राम्या, धोंड्या, हंड्या, तम आत काई कररे छो बे? अरे ई तो मिच्या छ रे, भारी खराब छ साळो ई। चव्हाण सरेर चेला छ साळो। अरे एकदम शाळा बुडेनी बारीक आकी रो, निवळ मात्रान टपत आपले करे। अरे मिच्या, अरे हम शाळारी बातें कर रहे थे रे। तू काई कर रो छे आता, हाँ? तम शाळारी बात कर रहे थे काई? तमार जपन सेवा सांभाळू तमार। तम माचळी पकडन जारे छो नी। अरे, ई भारी चोटार साळो मिच्या। अरे, एक एक बात तमार लगान जाची। अरे राम्या, अरे चोटा छ तो काय गो? येन आपण ढुंढरा बामण गुरा डोडी देऊ लिमेर झाडचे काय? कोण बांधन डिग्री साळे? देखत कोई कच्चा वाजलं। ओतेर वासेती कोमाम तरी चल जाणो साळो। अरे 3-4 महिना दवाखाने मी लांबो लस सुधर साळो। अरे बापूराव, तम मन बक्षे दो, म केनी कोनी। अरे देख बा मिचो भिया, पगो पडू छु, तू चव्हाण से तो चोट, तो पवार से मालम भी मत कर, ने हमारो डबल रोटी लाल करनाकस। पवार सर, पवार सर माचळी काई करपटा काढच, तू हमार करपटा काढे रा मिचो। अरे बापूराव, म तमार पगो पडू छु, तम मन बक्षे दो, म केनीच कोनी। हाँ, तमार तना तो गिनती माई, तमार परेड चव्हाण से मले लगाडू। आपण सरळ ढुंढरा बामण गुडार खाड्याती जावा, डायरेक्ट मसाई डॅम जान पोचाचा। अरे बाप रे, ओ ढुंढरा बामण गुडार खाड्याती, ओ ढुंढरा बामण गुडार खाड्याती कोनी बा, ओ तर काई टिंडा लेंडा परत बा, सरळ वाटेती जावा बा। वात खरच बा। अरे ओतेती जावा कोनी रे, बस देखा रोड बडा सरळ वाटेती जावा, चलो। अरे रे राजू भिया, सांभाळन चाल, आंग टेंडा, मळा, आतच बडा, मसाई डॅम काई आतच डिग्या काई रे? अरे ढुंढरा रोड तो लोक तो सरळ रोडेती भी आचो कोनी मेल मेले रे। गाडी मसाई डॅम लांब मेल मेले। चालो, सरळ देखन चालो बरं। आगो बा मसाई डॅम, चला उधर डॅम। अरे धोंड्या, अरे डव काई मन काई आचो कोनी दकारो बा। भारो गार पाणी छे मारो, मन काई आतेर मासळी आची वे वाटरो कोनी। अरे राजू भिया, अरे कांजी छर उपरे हारो गार मत क बडा। चालो बा उतरा, देखा लाभच काई मासळी, चालो। देखो बरं। लो देखो, लाभो मासळी ढूंढो। अरे राजू भिया, काळो भुर डेंडा। अरे काळो भुर डेंडा छे, डंगरारो लिंडा छु। करणच वाचारो तो रे। मोठा लिस तू। अरे बाप रे राजू भिया, अरे बाप रे, अरे कवडी मोठ मासळी पकडाई रे। अरे नाक नाक गोल्डी नाक। अरे रे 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 रे, कवडा मोठो मळा दिसतो रे आते भाई। देख रे राविया। अरे उडी मार। अरे बाप रे, काई पटपट मारली पडा रे आता। अरे पकड रे दादा, पकड, पकड। अरे धोंड्या, आपण बडा एके तासे माई 500 किलो मासळी पकड लिदे। अनु आपणे साधा डेंडा पकडानी काईतरी कापशा गोळ छ बा। अरे राजू भिया, कापशा बिपशा गोळ छेनी। म परभाती आरतो कोनी काई? जना चव्हाण सरेर मुंडो देखो बा म। अरे मासळी पकडाई चलो बापू, लक्ष्मी पुत्र चव्हाण सर, वटाव, चालो। वा। ए झेंडूर मुंडो फळच बा चव्हाण सरा। काय खरो कोण दिगर। अरे जा, जा, राम्या वटा मासी लगा। अरे राजा भिया, आज आपण मोठे बंगला मासळी तळण खावा आणि रात्रभर उत सोवा बा। राम्या, अरे मन काई नो डवेरो पाणी आचो वाटरो तो ने मासळी आची वाटरी बा। अरे तम देखो बा, तम खाओ, म काई मासळी खाऊनी, मारी शेरी म चव्हाण सरेन देणारो। तम काई करो बा। अरे नानकी ल रे, अरे नानकी ल रे, हनन गुरुजी मी। अरे वर पेट खूप मोठो सा। अरे जा, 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 नानकी ल रे बडा। तम जाओ भडा तम। अरे कत छ रे चव्हाण? ये बा तार विचार। चव्हाण सर, आले वाचो। ल सिजाणो नका। तू मासळी खो बडा, तू गुटलिया मत गिल, आम खो आम। टेंशन मत ल, खो जो। अरे धोंड्या, अरे बोल लगा मासळी। जरा लागो, लागो, ल, ल। खा बा, खा। ल सिजगी रे बाबा, बोली रे। अरे जल्दी लो रे, हारो गाडो वे तो बडा मत खाओ मासळी, सो जाओ रे। अरे राजा भिया, खायची काय रे, मस्त लागरी मासळी। अरे हांगळी गिंगळी लाग जाय रे, सो रे। अरे देख रे बाबा, विचार, मस्त लागरी मासळी। आव रे, सो बडा जल्दी सो, चालो। चालो, उरका। देख बा धोंड्या, मग धाप बा, तू खायची काय गोबा, मग तुझा सो। सो जल्दी जल्दी सो। अरे सरळ सो रे, बाप रे। अरे सरळ सो रे। अरे बापू रात भरो पातच काय, काय नाके घालेन काय रे? अरे बंद करो भडा तमारे, सो जल्दी। अरे बाप रे, काई घणो पेट दुखरो रे मार। राजा भिया। अरे काय, काय दोरा? अरे मासळी पेटेम कुदीच रे मार। अरे काय रे, काय? अरे थांब, थांब, मन हांगण्या पहिले। अरे राजू भिया, पेट भारी दुखरो रे। अरे काय रे, काय दोरा ना? पण परभाती बोलूच बा, दवाखान्यात जाव बचा। सोय दे रे कोणी बसा। अरे राजभ्या। अरे, अब तोन काय दोरा? अरे पेट भारी मुळो मारो ना। अरे, काय? अरे, थांब, थांब, थांब। अरे, काय दोरा तमेन तिनीन? अरे, पेटे माय मारे घणो कुदरी रे मार। अरे, कोतो हारो गाडो छ, मत खाओ, मत खाओ, सांगोनी बडा। अरे, वाते छोड रे, भले दवाखाना ते कदे इच्छा। चालो बा, डॉक्टर झुनझुनवाला कन जा, चालो। चाल बा। उठो, उठो, चालो। हा, डॉक्टर साहेब, जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। कस काय राजू, कसा आला आज? हा, डॉक्टर साहेब, तीन तीन पेशंट आणलो ना। अरे रे रे रे, हे तिन्ही तर खूपच गळून पडलेले दिसतात। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, पहिले भला वाचवा। 10-15 डाव जाळो वेगो, पण काही पातळ दाब थांबत नाही हाय। प्लस 18 दाबत हाय, पण ब्रेक काही लागत नाही हाय। काहीतरी गोळी बिळी हाय का द्या। मी तुला लाल पिवळ्या गोळ्या देतो आणि खायला कापूस देतो। बाजू हट। तुझी काय problem? Same problem doctor साहेब। पाणी सरीक पातळ धार हाय, 5-5 मिनिटांनी शेवट वेळ बाहेर पडायला डॉक्टर साहेब। पेट काम फुगून राहिला, काहीतरी करा डॉक्टर साहेब, मला वाचवा डॉक्टर साहेब। तुझ्या मागून थोडा बसावे लागते। ठोकण्या, काय पण खात राहते। हराम्या, तुझी काय प्रॉब्लेम आहे? तू काय खालास? अरे डॉक्टर साहेब, हे तर निवळ सारी डेंडा गिळा। हा, हा, तू ढोकळा करबे मत के बेटा, असो छी रे तू, मार की चिंता नी। तुझी प्रॉब्लेम सांग। अरे डॉक्टर साहेब, आंगळी सरी पातळ धार चालू आहे। अरे डॉक्टर साहेब, आंगळी सरी पातळ धार चालू आहे, नळ चालू केल्यासारखंच वाटते। त्याच्या अगोदर माझ्या मागून डामडूम फटाके फुटतात। मग माझ्या मनात भीती निर्माण होते। चड्डीत आऊबार आऊबार करत ओ रांगण मग संडास बाथरूम पकडून जा। मग सारा रात्री मेंची मन काहीतरी गोळी बिळी दबा डॉक्टर साहेब तुम्हाला। तुम्ही तिघांनी मासोळे खाल्ले का? हो डॉक्टर साहेब, मासोळे खाल्ले तिघ। राजू, तू नाही खाल्ला का? ते कसं आहे डॉक्टर साहेब, माझी इच्छा तर खूपच होती मासोळी खाण्याची, पण ते का दवाखान्याला चांगलं नाही वाटलं म्हणून मी का नाही खाल्लं। मग तुझी मासोळे? माझ्या मासोळ्या तिथं चव्हाण सरला देऊन आलो। मग चव्हाण सर? ते येतील थोडा वेळ, ते यांची तर नळ चालू आहे, त्यांचा का भोंगा चालू आहे, कोणाला माहित। टॉयलेट टाकलं। अवघड रे टँकर। बरं, चालो, चालो। येदुरो सत्यानाश सायो। कचर माचळी लांडी नको। अरे भगवान, येदुरो मस्त वेदा। आयज सायो तो सांज पडी। मार मारन, मार मारन, येदुर लारे ढेकरोन सुद्धा तो मार नाम बी चव्हाण छेई। चला, चला सर, तुम्हाला मी मोठ्या दवाखान्यात नेतो, तुमच्या इथं काय नाही होते। मग काय म्हणा दादा हो डॉक्टर साहेब, असं म्हणतो दादा। अरे राजभिया, अरे हमें संडास का लागी रे? भडा पूर्ण गामेरो धोयो धाळो मसाळोदार पाणी आई ओट डबे माई। डंगरी डांगरा बुडे ठाडे नानक्या मोटर से ओट डबे माई। मरगे जे मनक्यार गिनक्यार से ओट डबे। का कोनी हांगळी लागर तमेन? राजू भिया, आजूबाजूर लोक संडासे बेसेनी, बगर डबेर आत, बगर लोटार आत, का कोनी डाया खराब आहे। अरे, से प्रदूषणेर पाणी, से कंपनीर पाणी वरद माई, से मनक्या मरगे वर राख वरद माई, गावडी ढोर मरगे से वरद माई। अरे का कोनी माचळी खायना आची लागे? अरे राजा भिया, अरे मै कू माचळी खायना तरी आची का लागे बा? हा, कायची काय डबल माचळी, कसं CO2 पडरो तो? तर हांगळी बंद होती का नळ लागो का बरोबर? चालूच आहे बा सध्याकडे। हाव काय? अरे मजाकेर विषय छोडो, म तो सांभळो तो की आजूबाजू तांडेर लोक खूपच बीमार पडरे छे माचळी खा खा। अरे राजू भिया, दूषित पाणीती माचळी बीमार पडरीच। अन ओ पाणीती लोक बीमार पडरेच बा। जसे की तम पडे ते। आर मार तो पातळधार बंदच विदी कोनी बडा। गोळा गिळा बसारो। करणच गामेवाळा, दूषित पाणीती प्राणी, वनस्पती, जमीन यांदु दुष्परिणाम वच आणि दूषित पाणीती बीमारी पसरच। करणच दूषित पाणी पिजो मत आणि दुसरे प्राणी पराव मत। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल।